हेलो फ्रेंड्स, नमस्ते। आप लोग के बीच एक नाच गीत लेकर आई हूँ। करवा नाच गीत है, तो आप लोग देखिए उसको। बोला दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। चूड़ी खान कईबत सासु जानी जाइया, चूड़ी खान कईबत सासु जानी जाइया। माथवा के विदिया देखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। बोलाई कैसे हो बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। पायल खान कईब जेठाने जानी जाइया, पायल खान कईब जेठाने जानी जाइया। लोठवा कलालिया देखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, बोलाई कैसे हो बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। फोनवा लगाईब देवर जानी जाइया, फोनवा लगाईब देवर जानी जाइया। रेशम के चोलिया देखाई कैसे, रेशम के चोलिया देखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। मरब सना किया ननद जानी जाइया, मरब सना किया देवान जानी जाइया। घुघुटा उठाई के देखाई कैसे, घुघुटा उठाई के देखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, हे बोलाई कैसे हो बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे।